بسم الله الرحمن الرحيم. واذكر في الكتاب موسى إنه كان مخلصا وكان رسولا نبيا وناديناه من جانب الطور الأيمن وقربناه نجيا ووهبنا له من رحمتنا أخاه هارون نبيا واذكر في الكتاب إسماعيل إنه كان صادق الوعد وكان رسولا نبيا وكان يأمر أهله بالصلاة والزكاة وكان عند ربه مرضيا واذكر في الكتاب إدريس إنه كان صديقا نبيا ورفعناه مكانا عليا أولئك الذين أنعم الله عليهم من النبيين من ذرية آدم وممن حملنا مع نوح ومن ذرية إبراهيم وإسرائيل وممن هدينا واجتبينا إذا تتلى عليهم آيات الرحمن خروا سجدا وبكيا. ये सजदे कुरान पाक की तिलावत आयत तिलावत हुई है। तो सजदा कुरान जिन जिन दोस्तों ने ये आयत सुनी है उन पर कुरान पाक का सजदा लाजिम हुआ, वो ज़रूर सजदा करेंगे। जज़ाकल्लाहु खैरा। फ़ख़लफ़ मिन बअदिहिम ख़ल्फ़ुन अज़ाअु स्सलात वत्तबअु श्शहवाति फ़सौफ़ यल्क़ौना ग़य्या इल्ला मन ताब व आमन व अमिल सालिहन फ़उलाइका यदख़ुलूनल जन्नता व ला युज़लमूना शैय्या जन्नाति अदनिन अल्लती वअदा अर्रहमानु इबादहु बिलग़ैब इन्नहु कान वअदुहु मअतिय्या ला यस्मऊन फ़ीहा लग़वन इल्ला सलामा व लहुम रिज़्क़ुहुम फ़ीहा बुक्रतन व अशिय्या तिल्कल जन्नतुल्लती नूरिसु मिन इबादिना मन कान तक़िय्या वमा नतनज़्ज़लु इल्ला बिअम्रि रब्बिक लहू मा बैन अयदीना वमा खल्फना वमा बैन ज़ालिक वमा कान रब्बुका नसिय्या रब्बुस समावाति वल अर्दि वमा बैनहुमा फ़अब्दुहु वस्तबिर लिइबादतिहि हल तअलमु लहू समिय्या वयक़ूलुल इंसानु अइज़ा मा मित्तु लसौफ़ उख़रजु हय्या अवला यज़्कुरुल इंसानु अन्ना ख़लक़नाहु मिन क़ब्लु वलम यकु शय्या फवरब्बिक लनहशुरन्नहुम वश्शयातीन सुम्मा लनहदिरन्नहुम हौल जहन्नम जिसिया ثم لننزعن من كل شيعة أيهم أشد على الرحمن عتيا ثم لنحن أعلم بالذين هم أولى بها صليا وإن منكم إلا واردها كان على ربك حتما مقضيا ثم ننجي الذين اتقوا ونذر الظالمين فيها جثيا وإذا تتلى عليهم آياتنا بينات قال الذين كفروا للذين آمنوا أي الفريقين خير مقاما وأحسن نديا وكم أهلكنا قبلهم من قرن هم أحسن أثاثا ورئيا قل من كان في الضلالة فليمدد له الرحمن مدا حتى إذا رأوا ما يوعدون إما العذاب وإما الساعة فسيعلمون من هو شر مكانا وأضعف جندا ويزيد الله الذين اهتدوا هدى والباقيات الصالحات خير عند ربك ثوابا وخير مردا أفرأيت الذي كفر بآياتنا وقال لأوتين مالا وولدا أطلع الغيب أم اتخذ عند الرحمن عهدا كلا سنكتب ما يقول ونمد له من العذاب مدا ونرثه ما يقول ويأتنا فردا واتخذوا من دون الله آلهة ليكونوا لهم عزا
कल्ला सयकफुरून बिइबादतिहिम व यकूनून अलैहिम ज़िद्दा। अलम तरा अन्ना अरसलना शयातीन अलल काफिरीन तउज़्ज़ुहुम अज़्ज़ा फला तअजल अलैहिम इन्नमा नउद्दु लहुम अद्दा यौम नहशुरुल मुत्तक़ीन इलर्रहमानि वफ़दा व नसूकुल मुजरिमीन इला जहन्नम विरदा ला यमलिकून अश-शफ़ाअत इल्ला मन इत्तख़ज़ इंदर्रहमानि अहदा वक़ालू इत्तख़ज़र्रहमानु वलदा लक़द जिअ्तुम शयअन इद्दा तकादुस्समावातु यतफ़त्तरन मिन्हु व तंशक्कुल अर्दु व तख़िर्रुल जिबालु हद्दा अन दअू लिर्रहमानि वलदा वमा यंबग़ी लिर्रहमानि अन यत्तख़िज़ वलदा इन कुल्लु मन फ़िस समावाति वल अर्दि इल्ला आतिर्रहमानि अब्दा लक़द अहसाहुम व अद्दहुम अद्दा व कुल्लुहुम आतीहि यौमल क़ियामति फ़र्दा इन्नल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति सयजअलु लहुमुर रहमानु वुद्दा फ़इन्नमा यस्सरनाहु बिलिसानिका लितुबश्शिर बिहिल मुत्तक़ीन व तुंज़िर बिहि क़ौमुल लुद्दा व कम अहलकना क़ब्लहुम मिन क़र्न हल तुहिस्सु मिनहुम मिन अहदिन औ तस्मउ लहुम रिक्ज़ा। सदक़ल्लाहुल अज़ीम। अल्हम्दुलिल्लाह। सूरत मरियम भी आज मुकम्मल हो चुकी है और अल्लाह के फजल व करम से 19 सूरतें मुकम्मल हो चुकी हैं कुरान पाक की और 16वां पारा जो कि निस्फ हो चुका है। 15.5 पारे यानी कि पहला निस्फ कुरान पाक का मुकम्मल है, दूसरे निस्फ का आधा पारा अल्हम्दुलिल्लाह मुकम्मल हो चुका है। मेरे दोस्तों, मेरे महबूब के ग़ुलामों, चैनल का हिस्सा ज़रूर बने, चैनल को सब्सक्राइब करें, फॉलो करें, लाइक करें, इज़हार मोहब्बत करें, शेयर करें, कुरान करीम की तिलावत को सुना करें, दूसरों तक पहुँचाकर सवाब दारेन हासिल करें। अल्लाह ताला इस कुरान की तिलावत को मेरे लिए, मेरे अहल वयाल, आबा अजदाद के लिए बख्शिश का सामान बनाए। आप सब के लिए, आप सब के अहल वयाल, आबा अजदाद के लिए भी बख्शिश का सामान बनाए। आमीन सुम्मा आमीन।